अच्छा, संघर्ष 2 के जन टीजर आइल बा उ देखले बानी बाबा? हम काहे के देखी, हम आज ले कोनो फिल्म ना देखी। हम खुदे फिल्म हई, खुदे हम फिल्म हई। शंभू बाबा आज ले केहू के फिल्म ना देखल है। लेकिन जेकरा के रौरा आगे बढ़ैनी उहे काम रौरा के नहीं खन देत काहे? अब जाके उनका गोर पकड़ी आजो खेसारी लाल के खेसारी लाल हम ना कहनी हमार बबुआ बबुआ। तानिया झा बहुत ज्यादा अश्लील गाना गावा तारी, उनका ऊपर का कहें? उनको के गोर छू के गोर लागो। नमस्कार, आप देख रहे हैं टेलीग्राम भारत न्यूज और मैं हूं आपका दोस्त जन्मेजय कुमार यादव। आज हमारे साथ बात करने के लिए मौजूद हैं भोजपुरी के सुपरस्टार कॉमेडियन जो कि एक समय में खेसारी लाल यादव के सुपरस्टार बनाए थे। आज हमारे साथ बात करने के लिए मौजूद हैं। सबसे पहले स्वागत है बाबा हमारे चैनल पे। चलिए हम शंभू बाबा तमाम भोजपुरिया भाई के दसों जोड़ के प्रणाम करब। जे भी ये चैनल देखता सुनता सबका के गोर छू के गोर लागब। अब बोली का बोले के सबसे पहले रउआ लोगन के हम बतावे के चाहता नहीं कि बाबा के लड़किया के शादी रहलक है, जाना में भोजपुरी के समस्त कलाकार के यहाँ के न्योता भेजले रही। साथे साथे जेकरा के सुपरस्टार बनैनी खेसारी लाल यादव उनकरा के भी कार्ड यहाँ के दिले रही। लेकिन जहाँ तक हमनी के मालूम बा कि वहाँ के ना पहुँचल रही है। ए पर रउरा का कहे के बा कि जेकरा के रउरा सुपरस्टार बनैनी खेसारी लाल यादव उहे रउरा लड़किया के शादी मनावेला, जबकि रउरा उनकरा घरे गइल रहनी। चली महाराज विशेष कुछ कहब ना। हम कार्ड लेके गईनी पंकज लाल भाई, उनका मौसी के बेटा पवन बाबा, मुरली भैया, सब लोग आइल। एगो बेदर्दी भाई ना तो बेदर्दी भाई बम्बे रहने वही हमरा बबुए बेका जोड़े। लेकिन हमार फर्ज रहे तो हम कही नहीं, वो लोग के फर्ज बा। यदि वो लोग यही का चलते ना आइल हो जो बाबा रुपया मंगी है, बाबा का बेटा का बारात में जाए तो कुछ खर्चा करे के पड़ी तो। लेकिन ना बाबा चोर ना हुआ, बाबा एथी ना हुआ। विशेष का कहीं रोगलन से छिपल नहीं खे। अब का हम कहीं या का ना कहीं से देवता लोग से छिपल नहीं खे। अच्छा बाबा, कहीं ना कहीं रउरा तो खलत हुई कि एगो इतना बड़का सुपरस्टार भइला के बावजूद भी जेकरा के रउरा बनैनी जन की आज करोड़ों में खेलता रहे, कहीं ना कहीं रउरा लड़किया के शादी में ना आइले, कैसन लागत रउरा? अरे महाराज हमरा खुशी होता। हमरा खातिर सभे सुपरस्टार बा। हमरा खातिर मुनीलाल सवलिया भाई अभी होली गवले रही। मुनीलाल सवलिया भाई के भीव जाता। देवता लोग से कहब शंभू बाबा तो लेबर होंगे। बाबा रउरा से एगो और सवाल पूछे के चाहे। भोजपुरी में खेसारी लाल यादव के एगो बहुत बड़ा मूवी जौन बनता जौना के नाम बा संघर्ष 2, ओकर टीजर आइल बा जौन की विदेश तक से ओकर रिव्यू आवता। बहुत सुंदर मूवी बा, भोजपुरी के सबसे महंगा फिल्म बनल बा, सब कलाकार के काम मिलल बा, भोजपुरी इंडस्ट्री से बाहर तक के आदमी के काम मिलल बा, लेकिन रउरा काम नहीं खे मिलल। ए पर का कहे? अरे महाराज हम खुशी बनी। अब ईमानदारी कहता नहीं, हमार फिल्म पूरा भारत के जनता हो, पूरा माई बाप लो हो। जब कहीं ना कहीं रउरा नहीं खेला के रउरा साथे ना इंसाफी होता। समस्त कलाकार के काम मिलल, लेकिन जेकरा के रउरा आगे बढ़ैनी उहे काम रउरा के नहीं खन देत काहे? अब जाके उनका गोर पकड़ी। ये न्यूज चैनल के माध्यम से खेसारी लाल यादव जी से का कहे के चाहता है? पूछो ना, जहाँ बारे तहाँ वो ठीक बारे, हम जहाँ बानी ठीक बानी। हम पूरा पब्लिक से कहब, हम एक दिन लाइव भई रही जितेंद्र का माध्यम से। लोग कहलक जे बाबा फिर से झलकुटी में आई तो मुनीलाल भाई से गौले बनी, जितेंद्र से गौले बनी, एगो हमहू गौले बनी, करुणो भाई हमारे गौले बड़े। कुछ दिन पहले एगो हम स्टेज शो देखले रहनी जौना में रउरा खेसारी लाल के स्टेज शो पर रउरा गए रहनी और वहाँ स्टेज शो के बीच में ही रउरा के कहत कि बाबा हमारा बारे में कुछ गलत बोल दी ले आ वहाँ के कहले भी रहनी। ओकरा बाद भी कि रउरा कहीं ना कहीं आगे साथ बानी, काम मिली। सब केहू के उम्मीद रहे, पूरा भोजपुरी जगत के उम्मीद रहे कि शंभू बाबा के जहाँ साथ छूटल बा वो कहीं ना कहीं फिर से एक बार साथ मिली और काम मिल के आगे हुई। ओ पर का कहें? साथ कहाँ छूटल बा, आजो हमारे हृदय के जिगर के टुकड़ा हुए। आजो खेसारी लाल के खेसारी लाल हम ना कहनी हमार बबुआ बबुआ। कहीं ना कहीं रउरा झूठ बोला तानी, रउर ई दिल बतावता रउरा कि झूठ बोला तानी। ऐसे कि रउरा कहीं ना कहीं ई ठेस पहुंचत हो कि समस्त कलाकार के काम मिलेला लेकिन रउरा नहीं खे मिलत काहे? अरे महाराज सब कुछ ठीक बा, सब पूछला के काम नहीं खे। अच्छा, भोजपुरी में एगो विवाद चलता, तानिया झा बहुत ज्यादा अश्लील गाना गावा तारी, उनकरा ऊपर का कहें? उनको के गोर छू के गोर लागो। आई विवादी गीत मत गाओ लो। सब लोग जे बा कलाकार के कोनो जातीय ना होला, सबे भाई भाई हो। आ विशेष बात तनी हम भीड़ भाड़ में रहनी है, यही 17 के बारात रहा हमरा बेटा के, आ लोग एगो बेटा के बारात करला, हम दू गो बेटा के बियाह करनी हो। तो ये जे कलाकार ना आइल हो बुझत हो जे हम नइखी आवत। शंभू बाबा 10 लाख 20 लाख 1 लाख रुपया मंगे तो केहू कहो जे हमार रहा सभे आइल। अच्छा, रउरा बेटा के शादी में स्टेज प्रोग्राम भई रहा? हम भई रहे।
कौन कौन कलाकार आई रहे? आरा बलिया बक्सर छपरा के तो कलाकार हमार भाई जी हमरा 40 गो छपरा जिला के कलाकार बनी सब। मुन्नीलाल सवालिया भाई, उमेश सिंह, बबन विशाल, संतोष यादव, संतोष सिंह, शंभू बाबा के फुल टीम आ राजन ग्रुप। खेसारी लाल यादव जी के टीम से केहू आई रहे कि नहीं? सबे आई रहे। राजन ग्रुप खेसारी लाल के उनका मौसी के बेटा पंकज लाल यादव जी, मुरली भैया, पवन पांडे, हमार जे रहे हमरा में आई रहे। अच्छा, संघर्ष 2 के जन टीजर आइल बा देखले बनी बाबा? हम काहे के देखी, हम आज ले कोनो फिल्म में ना देखी। हम खुदे फिल्म हई। शंभू बाबा आज ले केहू के फिल्म ना देखल है, काहे के देखी? शंभू बाबा खुदे फिल्म है, हमार फिल्म पूरा भारत के लोग बा। हम काहे के फिल्म ये खींच पड़ेला तो हम रोई लिए। एगो फिल्म में हम काम कैले बनी जब हमार पवन भाई हीरो बारे, एगो रमेश लाल यादव जी उनका हीरो के छोट भाई के काम कैले बारे, अनमोल जिंदगी। मैं बाप के रोल कैनी है, अभी अपना बेटा का तिलक पहले जाकर सब कुछ भइल बा। तो कुल मिला के हम चाहब कि दर्शक से रउआ का अपील करे के चाहतनी कि अभी तक रउआ काम नहीं मिलल दर्शक के टेलीग्राम भारत न्यूज के माध्यम से? हमार फिल्म दर्शक हो, हमार फिल्म बिल भगवान लो हो, हमरा कोनो फिल्म से कोनो रुपया के लालचे नहीं के। अच्छा, अभी राउर कौन लेटेस्ट में कोनो गाना आइल बा या गाना आवे वाला बा या फिर कोनो फिल्म आवे वाला बा? तो दर्शक के बताइए। अभी एगो होली हम गौले बनी, हमार मुन्नीलाल भाई गौले बड़े, में हम कॉमेडी कैले बनी जो सारा देवता लो देख ले बा। आ बीच में हम पहले हूँ ये कहले मुन्नीलालो भाई बोली अब तो कही है, हम पहले कीर्तन गाई, बाद में हमरा के लभार बनावल गई। सब अच्छा बाबा, एगो प्रोग्राम करी ले तो वो प्रोग्राम के कितना चार्ज करी ले दर्शक के बतावल चाहिए? 10,000, 12,000, 15,000, 82 लोग के चार्ज का हो। कौन हमने स्टेज गाय कहेंगे 4 लाख। फिर भी रउरा कॉमेडी के सबसे बड़का सुपर स्टार है, कहीं ना कहीं खेसारी लाल यादव जी जन की उहाँ के साथे काम कैले बनी, फिर भी रउर चार्ज होके के चाहिए? अरे महाराज चार्ज का बा, हमारे भगवान लोग का चार्ज कुछ नहीं के, प्रेम से सब चार्ज ठीक बा और सब कुछ ठीक बा, हमरा कमी है कुछ नहीं के। चलिए तो रउआ लोगन के बीच में हम लेके आए रहे हैं शंभू बाबा के, आगे भी लेके चैनल पर आवत रहें। तो अभी तक चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब करी, अगर फेसबुक पेज पर देखा था तो पेज के फॉलो करी। जय हिंद।